भी नामदान बख्शा करो, संगत दा कल्याण करो, क्योंकि 30-35 साल होआ तुसें तपस्या करदे, दिन रात तुस दौड़ा दे ओ। 30 साल होआ लगातार तुसें गी दिन रात दौड़दे, ते उस 30 साल दा तुसें गी एह् फल मिलेआ अज्ज जेह्ड़ा संतें तुसें गी दित्ता ऐ, क्योंकि तप बगैरा नहीं मिलदा ऐ। तप करने, एह् तप गै ऐ। तुस भी इत्थै जेह्ड़ा बैठे दे ओ, तप ऐ। तो संतें अंदर, गुरु जी अंदर भाव आया, महापुरुषें अंदर, कि जोगिंदर जी, इस गद्दी तुसें संतें दित्ती ऐ, इस गद्दी पर पैह्ले तुस अपने माता पिता दा पूजन करो। दिक्खो किन्नी अच्छी सोच ऐ। मेरे च कला नहीं ऐ, मैं नहीं करी सकदा ऐ, पर खरे भगवान गै इंदे अंदर बेहियै ऐसा खुआया होवे कि अज्ज समाज जेह्ड़ा ऐ, अपने सुख दी खातर बजुर्गें दी कदर नहीं करा दा, माता पिता दी कदर नहीं करा दा। साढ़े शास्त्रें च लिखे दा ऐ कि कलयुग बिच पुत्तर इन्ना चिर माता पिता दा रौह्ना जिन्ना चिर कुआरा होना। जिस दिन पुत्तर ने लाड़ी दा मूंह दिक्खी लैना, उस दिन उसी मां प्यो भैड़े लग्गन लगी पौने। तो भाई, ऐसा नहीं, हर अपना अपना धर्म सारें दा होंदा। कुछ पत्नी दा धर्म ऐ, कुछ पिता दा धर्म ऐ, कुछ माता दा धर्म ऐ, ओह् सारे नभाने न अस। कुछ भ्रा दा धर्म ऐ कि राम जी ने हर धर्म नभाया। तो राम जी एह् चीज दस्सी ऐ कि अपने पिता दी आज्ञा दे लेई, दिक्खो, अयोध्या च किन्ना शोक छाई गेआ, पर उ'नें आज्ञा दा पालन कीता। तो साढ़े एह् संतें दा भाव हा, में मता समां नहीं लैना, संतें दा भाव हा कि इस गद्दी पर पैह्ले अपने माता पिता दा पूजन करो, एह्दे कन्नै समाज गी एह् शिक्षा मिले कि हर बच्चे ने अपने माता पिता दी सेवा करनी चाहिदी, माता पिता गी पूजना चाहिदा। जेह्ड़ा माता पिता दी सेवा करदा ऐ, उसी भगवान तुप्पने दी लोड़ नहीं, भगवान उसी तुप्पने वास्ते घर आई जंदे। पुंडरीक दी कथा साढ़े गुरु जी सना दे हे, महापुरुष, कि पुंडरीक माता पिता दी पूजा करदा हा ते भगवान आपूं चली आई गे। ते तुस भी, संतें दा इ'यै भाव ऐ कि माता पिता गी पूजो। साढ़े महाभारत च लिखे दा ऐ कि जेह्ड़ा पुत्तर अपनी माता दी सेवा करियै मां गी खुश करी लैंदा ऐ, उसी इस धरती दे सुख सारे प्राप्त होंदे न। उसी सुख सारे इस धरती दे प्राप्त होंदे। ते जेह्ड़ा सेवा करियै अपने पिता गी खुश करी लैंदा ऐ, उसी स्वर्ग दे सुख सारे प्राप्त होंदे न। एह् महाभारत च लिखेआ। और जेह्ड़ा अपने गुरु गी सेवा करियै खुश करी लैंदा ऐ, ओह्दे लेई परमात्मा दे घरा दे दरवाजे खु'ल्ली जंदे। एह् महाभारत च ऐसा लिखे दा। तो एह् संतें दा भाव ऐ। मैं संतें दा बड़ा बड़ा धन्यवाद करंग कि जिनें आशीर्वाद देइयै, कृपा करियै मिगी इस योग्य बनाया। एह् संतें गी कुछ दिखाई दित्ता होना ते उ'नें इस योग्य बनाया, नेईं ते हून गै अजें थुआढ़े सामने साढ़े आरएसएस दे दस्सा दे हे कि गरीब घर पलेआ, ग्राएं दे बिच पलेआ, थुआढ़े बिच खेलेआ, तो अज्ज मतलब असेंगी बड़ी खुशी पूरे इलाके गी होई, साढ़े बिश्नाह तसील, आरएसपुरा अरनिया तसील गी, कि सानू इक इ'यै लेआ महंत दित्ता संतें। हून एह् सना दे हे ना, तो मैं, एह् सब संतें दी किरपा ऐ, माता पिता दी किरपा ऐ, गुरुएं दी किरपा ऐ। मैं संतें गी बार बार नहीं, करोड़ बार प्रणाम करूं कि संतें दी देन ऐ और संतें दे चरणें दी धूड़ बनी रौह्चे ते साढ़ा कल्याण होना ऐ। जय सिया राम, जय सिया राम। करो, रश करो।